इनापेनाजना आसन ग्रहण निम्ति बेकॉपी सत्य हेरा अनुसंधान सिपाही दाता जयादिल अथे झिके मेगु सिरपादु योगवीर सिंह अनुसंधान वृत्ति ठुकिया दाता यासु प्रतिनिधि 10 आसन ग्रहण निम्ति इनापेनाजना थन मझा खबर मोगुदु अथे झिके मेगु छात्रवृत्ति दु किसा देवी खयगुली छात्रवृत्ति किसा देवी खयगुली छात्रवृत्ति या हनिबाम हरिशंकर मानव धर्जियातन जी ह्यानी पहाया सीटे छाया आसन ग्रहण नादी त इनापेनाचन ह्यान जान्छ अथे झिके मेगु सिरपा नदु थुकु सिरपा विशेषतः झिथन केन्द्रीय विभाग या महे उप प्राध्यापक राजित बहादुर श्रेष्ठ जी निसनादिगो श्रेष्ठ पदक ठुकी श्रेष्ठ पदक या दाता उप प्राध्यापक राजित बहादुर श्रेष्ठ जी यातन जी थन आवेको शिक्षक दाता आवेको यहाँ दिसाछु जी थन ताजुन क्याम्पस प्रमुख सह प्राध्यापक डाक्टर रघुवीर विष्ट सर झादिगुदु वेकैटन न्याने आसन ग्रहण नादी त इनापेना जना आसन ग्रहण झयता दिन ढाकाजना झिगु थुगु नेपाल भाषा जर्नल या सम्पादक पी सोमदु वेकपी छमला झि ओंकारेश्वर सरेजल मेपी निमजी प्राध्यापक डाक्टर पुरुषोत्तम लोचन श्रेष्ठ सरयातन आसन ग्रहण निम्ति जी इनापेनाजना वेकन झागु मखनानी अथे प्रोफेसर निर्मल रत्न तुलाधर जियातन आसन ग्रहण नादी त जी इनापेनाजना स्वर्ण मछाली भएको खबर होला अथे जी आसन ग्रहण झोयता जी ढाकाजना जी न्याने सह प्राध्यापक प्रकाश खड्गी सर नदी वेकैत यथास्थानीय आसन ग्रहण नादी त जी इनापेनाजना वेक नेपाल भाषा विषय समिति या दुजन ज्यादी अथे झिगु ठुगु जाजुले मेमो पहाडी जीवन श्रेष्ठ ज्यू वेक सम साहित्यकार न ज्यादी वेकैतने यथास्थानीय आसन ग्रहण नादी त जी इनापेनाजना जीवन श्रेष्ठ जी थन्यनि जासन अथे झिनापा थन पाटन क्याम्पस या सोभियो सभापति रोहित कपाली ज्यू नदी वेकैटन यथास्थानीय आसन ग्रहण निम्ति इनापेनाचना अले झिगु थुगु नेपाल भाषा केन्द्रीय विभागे विद्यार्थी तेगु छगु पुचौनदु उकु पुचाय नाख लुमन्ती दबु या नायो यादव प्रसाद रञ्जित ज्यातन आसन ग्रहण निम्ति जी इनापेनाचना तुनि न्याने जान्छ अथे झिनाको थन अर्थशास्त्र विभागे प्रमुख लव श्रेष्ठ जुनदी वेकैतन यथास्थानीय आसन ग्रहण नादी त इनापेनाचना जी आसन ग्रहण झोयता जी ढाकाजना जी थन नेपाल भाषा केन्द्रीय विभाग गुरुवर्णी तन जी आसन ग्रहण निम्ति इनापेनाचना डाक्टर वज्रमुनि वज्राचार्य ज्यू अनि उप प्राध्यापक राजीव बहादुर श्रेष्ठ सर उप प्राध्यापक रवि साक्य सर पनि सताए अनि उप प्राध्यापक जीवन कुमार महर्जन अथे जी ढोम उप प्राध्यापक जी दक्षिण झाउदु उप प्राध्यापक शरद वीर कंसाकार सर अथे जी मेपी सर म्याम लस्ता सिंह म्याम नेतन यथास्थानीय आसन ग्रहण निम्ति इनापेनाचना अथे रबिन श्रेष्ठ सर अथे भरत महर्जन सर राकेश महर्जन सर राजेन्द्र कुमार महर्जन सर अनि अनिल साबित सर जी आसन ग्रहण लाथना यहाँ गुहेजुल विशेष व्यक्ति की थाना झामा हाक्न आसन ग्रहण या जाजो या तय ढाकी गुजी थुगु जाजो या त छसी कथा ढाका वलिको निम्ति जी पासपी निम्त चाहिँ थन झी पहा पी मु पहा विशेष पहा अनि पहा पी त खादा
जी इनाम बेनाचना जी ओमकारेश्वर सर्दल झातुलो जी निवर्तमान प्रमुख नेपाल भाषा जर्नल सम्पादक प्राध्यापक डाक्टर ओमकारेश्वर श्रेष्ठ सर व्यक्तिगत आसन ग्रहण निम्ति इनाम बेनाचना Pasami kada koka kadi ta ji ina bina chana to kada koka ki ja continue ja sini ta ji ja jo eta nyaka hone to ya ku thugu ja jo sa sakalo hane ko hapin ta lasku sena di ta thagu lasku sen nochu ta ya di ta ji thugu विभागीय उपप्राध्यापक राजीव बहादुर श्रेष्ठ सर त इना पैना छन lasku sen nochu ya Jazz kami Toya tugu Jazzole Sabanaya Logi Vivaki Promo Ate Mubang Kaho Jahitimo Ketabaha Jayamobi Sau Conservation Saya Mia Duza Department of Persia Promo Logo Visa Data Elakaji Maharjak Onkar Sir Khanajona Prakash Sir Lava Sir Data Anebabi Hazmezupi Sodio Ya Savapati Ju Ukatha Shichek Hazmezupi नेपाल भाषा केन्द्रीय विभागीय बोनामी पासापी सक्षित जी राजित क्षेत्र पाके जो जलपा नप ठुगो ज्याजोले छिकपी सक्षित लस्टो सेना जोना थौ फज्याजो विशेष सेना ठुकी निता पथ त्यसमा थंका जोना थन ठुकी न चाहिँ स्क्रिन न छिकपी छ चाहिँ खंका जोना दिगुदु नेपाल भाषा केन्द्रीय विभागीय थोयाको ज्याजो ठुकी नेपाल भाषा जर्नल पित बोया अनाउना मेगो ज्याज गाडेको तिथि शिल्पा व छात्रवृत्ति ललायो टुगना निता ज्याजो तो ज्याजोले थोया चाहिँ प्रोग्रामले थो निता ज्याजो जी तगले नापाङको ज्याजो गाडेको नेपाल भाषा जर्नल पित बोया तो नेपाल भाषा जर्नल हामीले यो नेपाल भाषा शिक्षण संस्था तगले मध्ये उच्चको तगले मध्ये चोयो चाहिँ स्तरे लागु संस्था खर्च नेपाल भाषा केन्द्रीय विभाग ले ठुगो नेपाल भाषा केन्द्रीय विभाग या लुखा पिरंगो तो नेपाल भाषा जर्नल हामीले के चाहिँ प्राज्ञिक स्तर न तस्कै चाहिँ उच्च लेभल यो दुई गाडीसँग चाहिँ बिताया ले ठुट नेपाल भाषा या जर्नलले को लेख रचना त बिताउँ उ की चाहिँ छुट्टी निले हामीले ठौ या नेपाल भाषा या स्तर लेखन शैली नेपाल भाषा या साहित्य संस्कृति फुक्क पत्रिका तो जर्नल छौ बनिसाकमा छर्लङ्ग जीवन न्हने न्यागथेन दुए चाहिँ त्यहाँ पिजो ओके गो नेपाल भाषा जर्नलले लेख रचना ठेका दिपी खेडाला टुके चाहिँ एमफिलिया बनामी पासपी वेको सजको चाहिँ लेख रचना ठेका दिगो उकिन चाहिँ थुप जर्नल तस्कै चाहिँ उच्च लेभलले लाह गाछसँग चाहिँ ट्याकेमा नि थजाको चाहिँ पालागो छौ स्तरीय जर्नलले थगो लेख रचना ठेका दिपी बनामी पासपी बनामी दाजकी जता त केपी सक्षिता जीव व्यक्तिगत पाके आपला आपा भिन्टना देशना चनामे ले ठुली लेभल युक्ति ठुली स्तरीय युक्ति जर्नल आछिस बनि कि म बनि अवश्य बनिमा र बुङ्किनमा तो कल्चर चाहिँ साँच्चै डेभलपमेन्टमा तो बुङ्कीको बनेको चाहिँ महाअभियान चाहिँ साँच्चै यहाँमा जे सफु प्यावे जर्नल प्यावे अठे चाहिँ प्रोटाउने अठे चाहिँ बढियाउने अठे चाहिँ चाहिँ दराजे थुन्के जा सुनि बनि पि सुना दिएको उकि ठोकु कल्चर ख तो बनेको कल्चर ख बुङ्केको कल्चर ख वो चाहिँ त्यसमा डेभलपमेन्टमा लाफी ठोकु जर्नल ख को चाहिँ सक्सिन बनाटी छ बङ्गाली छ अथे गो थौआ शिर्पा
थिथि शेर्पाहरू पियुष पद श्रेष्ठ शेर्पा अनि छात्रवृत्ति नडु फुगु शिल्प काट तालमा देवी परब काट तालमा देवी छात्रवृत्ति काट तालमा देवी अनि बपिजी विद्यार्थी पासपी सक्सित आपा भिन्तुना देशना चुना अहिले जित 3 मिनट टी दुराउ ज्या 1 मिनट टी भन्छ 2 मिनट जस्तो भइदैन तो माहौल खमले तो उत्साहित माहौल खमले रिजन नयाँ माथि जियो थोको विभाग ख तो विभाग छौ त्यसमा चाहिँ त्रिभुवन विश्वविद्यालय जगमग कि मेमेको विश्वविद्यालय नीति न छौ उदाहरण ख नमुना ख छा अठे ढेचनाले दे थोको विभागे द्वावे खट है थन शिक्षक व विद्यार्थीको सम्बन्ध ख तो लाव लुसी थ्याङ्क तो कल्चर चाहिँ गराउन चाहिँ डेभलप जुले हामीले तो स्थापना जो कानुन चाहिँ वो कल्चर पनि डेभलप छ फेडरल जिपी आको नुगो स्तर नुगो चाहिँ लेभल ल्याएर चौकेसमा चाहिँ दोस्रो पुस्ता रहेछ तो नापाङको पुस्ता चाहिँ सुन्दर कृष्ण सर पिन्जल काशीनाथ सर पिन्जल नर्मदेश्वर सर पिन्जल तुलसीलाल सर पिन्जल चुन्दामेन पिन्जल वेको पिन्छ को जिम्ता चाहिँ कल्चर भ्यू ख वो जिम्ता र चाहिँ सरेजो कि थनियो चाहिँ वातावरण लगाएको चौकेसमा विद्यार्थीको टिचर जग्गामा कि फ्यामिली वातावरण पारिवारिक वातावरण यो कथमा चाहिँ डेभलप जान्छ छिकपिन छ चाहिँ थेटर थना नेपाल भाषा एमफिल बोली बेले अथवा एमफिल बोली बेले ओ छिकपिन छ न चाहिँ छौ महसो सेना दिएको जिन चाहिँ महसो सेनाको मेटा मेटा क्याम्पस मेटा मेटा विभागीय जीवले चौबिसमा टिचर नप्लाएर ठकियो टिचर त चाहिँ नियम हो थेसिस याब्लेन अथवा चाहिँ मेमेको ज्याब्लेन वो टिचरको विद्यार्थी जति सबै दियो पुले दियो पुले भङ्ग दियो यो कथमा चाहिँ दियो तर भन चाहिँ यो कथमा सम्बन्ध म गुगु न इले चाहिँ मालट गाडे लाग्छ टिचर झ्याब्लेन 24 घण्टा छिपिनु न्याउने उपलब्ध छ कि थनियो वातावरण छौ कथमा चाहिँ फ्यामिली वातावरण ख लाव लुसिउ चाहिँ सम्बन्ध ख थोट को सम्बन्ध ख नभन चाहिँ कायम छु र आलिपन चाहिँ कायम ज्या उनमा तैको त्यसमा चाहिँ विश्वास या ओके जरा ढाउला योको दो तर चित्रका देवाप्लामा चाहिँ संकेत व्यासम दो के छिकपि आने भयो पनि सकले ठुको ज्याजोले छाइदिला ज्याजो ची हाक पुवंक चना दिस छिकपि लाग्नस का चाहिँ लस्कुसिया आपलं सुधारदू जी राजीत सर सकल हने बहपिन्त लस्कु सेना दिला आजी थुगु जीवु बाहा बाहेत्वा दिबा मतचाका अथवा जाजो उले जा यागु थगु जीवु गोसा ख जीवु बाहाले झाचना दिगुली जी विशेष बाहा पाखे जी थन सिकपिन स झता छमला खना चना दिगु जिमा वेक ख वैकुण्ठ प्रसाद लाकुल वेक पाखे थुगु बिल्डिङ थो नेपाल भाषा केन्द्रीय विभाग जुन बिल्डिङ एजिपी चुनाव भवन थुगु भवन वेक पाखे निर्मित ख अलि वेक या झदा स्वामा कोहाका वेक या त श्रद्धा सुमन देशना दिगु निम्ति जी विशेष पहा जी सुरेश किरण सौर्य त इनापे नाजना मिछु तया भनेना दिलानीला युगको सुभादु जी धनको हमको विशेष पहा सुरेश किरण सौर्य त अलि जी संसदा सदा वैकुण्ठ प्रसाद लाखोले त लुका चुने जी खने गावया गए वेक अपने को दिन जुल आ जी को जाजो यात जी आठ कथा निमनि ठाकेको कुतय नाचना तुगु जाजो गथे ख गु ख छा याना चुना छु पाले त विशेष होला जी राजी छर थ छिपिन निहनि भ्यादी धुगु जो अलि थोहे यामा गुछा थो जाजो छाय नाचना गुजुल अलि नेपाल भाषा जर्नल चाहिँ गु कथा निर्माण जुल के आर्टिकल्स त लेख त गु कथा संकलन जुल अलि ठो
जुन छात्रवृत्ति सिरपा लल्हाको जाजो ख थुकिया उपाध्ययका बारे बच्चा हातमा चिपिनु ह्याने नेबया दिगु निम्ति जी विभागीय प्रमुख जी राज सर्य त दुनुगलन से नापेना छ सक्ने थोयु जाजो तालाके त चाहिदिबी सकसित लस्कुस चाहिँ राज्य सभा यन्दी दुला अथवा जन आफ्नो सगल लस्कुस कि विशेष सेना छिपिन्द चाहिँ छो हार्दिक दुनुगलो निस्कि चाहिँ छो छुइ नापेन लाछ सभाय था सभाय मर्यादा टेर्नु छ हौ नेपाल भाषा केन्द्र विभागीय चाहिँ ज्याजो छगमुखो निकमुखो टको छ्या ठौँ ठौखा वङ्गो भदौले पि च्याकोको बुझी यहाँकी मारो तर कबले भूमि विद्यार्थी एक्जाम कबले राजनीतिक माहौल या कारण होइन अलि छ्या ठाउँ थिएन जर्मनी धेरैलाई चाहिँ छौँ लिपातको थिग्री एक हप्ता लिपातको थिग्री ला प्याथिरी ला तको जीवले त कहाँ ज्याम छिन जब जर्मनी वक्त बुझिला वक्त चाहिँ जर्नलसँग विमोचन मान्छेहरूका गोसा गोजुला अहिले उकिसन जेहेन्दार भूमिपी अहिले थिदी अथवा शिल्पा कैदिपी त चाहिँ जुसँग हनेमा आउँदाखेरि एउटा ठाउँ चाहिँ ज्यारो यातना छिप्पी जाइदिला हाम्रो सकल अस्कस त्यो जर्नल नेपाल भाषा केन्द्र विभागीय जर्नल चाहिँ पियर रिभ्यू दिनुका निकोको जर्नल ख थोस्मेन हो जर्नल या अरूको ठाउँ व्यवस्था भयो जुसँग पियर रिभ्यू या त फोकस आमा कारण छ त चुले थाहा छ सेवा आयोग लगायत विभिन्न निकायले प्योर रिभ्यू मोजिका उयो त मूल्य मान्यता बढो खालि वो चाहिँ ना मात्र भुवा थेन्डो जग्गा समय बर्बाद थियो जग्गा ताइलिन प्योर रिभ्यू यामा त्यसलाई चाहिँ बिन्याउना प्योर रिभ्यू या उसले चाहिँ सहज मजु रेउजे जुन महसुस छैन नपाङ्गो अङ्केन ठो अङ्केन अहिले ठो अङ्क विशेषण जुन फोकस छुया मानले रावले यम फिल या भूमि पिन्द जुन फोकस छैन कारण छवे जो खके यम फिल या भूमि पिन्द छ पीएचडी इले त्रिभुवन विश्वविद्यालय चाहिँ दुने प्योर रिभ्यू यन्त्रपट्टि आर्टिकल छापेर जिम्मा तर जी नेपाल भाषा विभिन्न निकायले सहज रूपमा प्रकाशन या वातावरणहरू कार्दैन जुन यम फिल या विद्या भूमि पिन्द सशर्त एरेको जुन वेका पिन्द हे लापो कया साथुङ्गले चाहिँ प्योर रिभ्यू छाप्या त चाहिँ न्याठान न लापोका सिस्टम मोइजुङहरू साथको विज्ञापन टेमहरू मेरो आर्थिक स्रोत छुँदैमको लापो कया आयो वेका पिन्द अनुरोध दिएन अनुरोधलाई म कस्तो कोर्स एनाउन्स छैन अहिले वेका विषय चाहिँ दुठ्याको आर्टिकल या त चाहिँ ठुकै दुठ्याका यसले वेका पिन्द विशेष धन्यवाद अहिले मेता चाहिँ चुले धाबले जिन हौ तो सभा तो धामा चुले भाषण तो जीवन कार्यकाल त सम्भवतः त कहिले पाङ्गो चाहिँ ज्याजो जी आफुला जको धनी कार्यकाल सिधै मेरो कार्यकालले दक्को चाहिँ आज जी थौ प्रोग्राम ज्याजो न्याका मतलब लासा मेरो कार्यकालले एकको चाहिँ कथाको चाहिँ बोझ जीव कारणमा फैसले माध्यम चाहिँ जी महसुस छैन तो जो व्यक्तिगत मूल्याङ्कन खावा व्यक्तिगत चाहिँ अति सोच खा कले तो सोरो त्यही दुने जी थिथि शिल्पा संस्थागत या फुलु या ताला हो मेरो थेन्दु शिल्पा बिला मबिला अनिश्चित तैपति संघाले चाहिँ आजीवको संस्थागत या फुडु
어쨌고 स्थापना 야포도 툭도 चाहिँ ज्यादा सोधो चाहिँ या फोटो चाहिँ टक्क सुइले हामीले छिप्पिने हपा छिप्पिने गुहाले अले मेगो रहेको तो सोधो चाहिँ दुने विभाग या त बौद्धिक व भौतिक उन्नयन नीति कुदाया छु भति त कुदाएन थोया झोले काठमाडौँ महानगरपालिका लिसिँदैन यही महानगरपालिका लिसिँदै अब गाली विद्युतीय पुस्तकालय स्थापना याफत विद्युतीय पुस्तकालय चाहिँ छिस स्थापना जीव या दक्षिण सूर्यनको ज्या ठाउँ त कतै मटिक न्यान्चो हुँदो अथे दैगो ठाउँ विद्युतीय पुस्तकालय संसार न्यागु कुना चुनाव चाहिँ अध्ययन फु वातावरण दो अले ठाउँ चाहिँ सुइदो मल्याको सफु सुइ न्यादो मल्याको सफु छिस अपलोड या रुदो अले उलिदो गमको आ छिस थोड नयाँ जग्गा मेरो चाहिँ सुइदो सफु अपलोड या टार्गेट हो यसले 70,000 सफु विद्युतीय पुस्तकालय त्यो चाहिँ निःशुल्क रूपमा छिप्पिन्छ यहाँ थाहा छ नबनानी भए आ छोटो सामग्री या अभाव हुँदा चाहिँ अध्ययन अनुसन्धान न्यायसँग थर्ड चाहिँ विश्व निर्माउँदै भक्त अले तो विद्युतीय पुस्तकालय स्थापना नीति मेरो चाहिँ अहम भूमिका नेपाल सरकार नेपाल सरकार पाखे क्लाउडी व्यवस्था मेरो प्रचलित लागत कथाउँछ गए 1.5 करोड या लागत टुखनी वो चिस या पत अले तो विद्युतीय पुस्तकालय सञ्चालन या नीति विद्युतीय पुस्तकालय नीति विशेष चाहिँ ग्वाली अन्तिम रवि सर जिते थौ लुमङ्केमा अथे वो चाँदी रहेछ त्यो समय ब्याजन निम रमिना महर्जन अनि नील भाजो सुयोग मानन्द अले रेशमा श्रेष्ठ आशिष खला आशिष बजाचार्य रुजल श्रीसन म त कसो ना त जुवे नालो पनि वे कपि पैसो चाहिँ अहिले तिमी विभागीय पासमिनसँग अथक मतिक्क ग्वाली न्युलेना ठाउँ चाहिँ यी लाइब्रेरी त्रिभुवन विश्वविद्यालय या केन्द्रीय पुस्तकालय ढुङ्गा विद्युतीय पुस्तकालय तो छोडेको निकाय नेपाल भाषा केन्द्र विभाग का ठोको त गर्व याफु अले मेरो रह्यो चाहिँ सोडो त्यही दुने मेरो याफु रह्यो चाहिँ बागमती प्रदेश पाखे थन छोटो गर्ने भौतिक चाहिँ संरचना रह्यो प्रिन्टर थिए जाएको ठुलो सामग्री चिसो पनि फुटो थाहा छ विद्यार्थीवृन्द चाहिँ सहज सुलभ रूपमा सेवा बिफेमा रह्यो जिम्मे तातुना छ अले मेरो ठुसी बागमती प्रदेश सरकार बागमती प्रदेश सरकार जिल्ला तो हल मैनेजमेंट नीति छु बजेट फ्याउदो ओ बजेट या त हल मैनेजमेंट प्लस जिल्ला त मेरो अभाव यो चाहिँ छुलेर राछन चौबी या चाहिँ समस्या दु उच्च अवधि चाहिँ व्यवस्थापन या चाहिँ बोसा बुझ्नु दु थो कार्यकाल जो उपलब्धि रह्ला वा तो कार्यकाल चाहिँ दुने चाहिँ जो छु चाहिँ कुटो ख अले गुलिखे चाहिँ सफलता यो खोला दिन कोना असफलता न दो जी छिमा फलिमा अछुले रासा त्रिभुवन विश्वविद्यालय तुले केन्द्रीय विभाग जो साना तो जियो संरचना तस्को छिटमगा काटो काका जुनमा अवस्था दो भौतिक संरचना मगाओ अवस्था दो गुली दो उले सन्तोष जाचुनु दो तर छु इन नेपाल सरकारले शिक्षा मन्त्री थाहा चिपिवना विशेषना अबले उनुलेना जिजुला दीपक सञ्जेल जिजुला अले वंश सोम शिक्षा मन्त्री थाहा हुना व जग्गा माला जिमसँग छिटले तर विडम्बना सरकार परिवर्तन जुल सरकार राजनीतिक उथल पुथल जुल तो कारण होइन
지금서 뭐나 뭔가고 제고 처음 무엇이 동기 뭐 회중으로 또 동가의 가르가를 해지 아사도 레벨도 뭐고 थोजोको क्यों लागे बजेट या व्यवस्थापन या नीति तो केना खजी रुंगु खा वो जीव नीति त्यसको चाहिँ वो छातुली खौटवा अले तो छेदनी मखना भौतिक संरचना छता त देखे फु खसा अध्ययन अनुसन्धानले पनि पति त अझ सहज वातावरण दैला त्यो जीव आशा ख अले मेरो चाहिँ जी विशेषना भूमि बाजुमा जुपिन्छ जो तस दुर्गलन से इना उछले धाले छिपी सर्टिफिकेट क्यान्डिडेट जको बनादि मते सर्टिफिकेट वन नाउ सर्टिफिकेट निश्चित नभई उताउँ खमख आवश्यकता त उछले धाले नेपाल भाषा खेले विविध कथाया जनशक्ति आवा सरकार विविध कथाया संघीय सरकार व प्रदेश सरकार निउले सरकार विविध कथाया अवसर बिया चुमुदो तर वो अवसर या पूर्ति या नीति जनशक्ति अभाव जा चुमुदो वो जनशक्ति तयार जीव भूमिका छिपी तयार जाति मला अले मेरो छके चाहिँ राज्य नीति जनशक्ति तयार जी माउ छके दुसार मेखे छिपी अध्ययन अनुसन्धान या त पिङमु चाहिँ सेमिस्टर सिटे ढुक्कान थिएटर निरन्तरता यान्दिल धासा जिपी न्याब्ले न छिपी दिसी चाहिँ व नापु भने चाहिँ जिठा थटे धैसुनु रासन छु इ ठुके नेवा देव विविध ख भाषा साहित्य संस्कृति धर्म लगायत क्षेत्र ना मात्रै पछि अवशेष जगत दुजे जी थमा महसुसेना तो सायद चाहिँ जो अति मूल्याङ्कन नजिफो थथे ज्या जुन भाषा तो ढुङ्गाई पुस्तै त चिस छुलो अलान्त केले तो ढुङ्गाई पुस्तै छुलो अलान्त केले चिस एले ओ के नीति जुसाना सुना याले तुलनात्मक रूपमा शैक्षिक रूपमा ध्यान लाभि छिक्छ यान्दिमा एले छिक्न जो विशेष अनुरोध विशेष इनाम तो नेपाल भाषा केन्द्र विभाग यो भो चाहिँ नेपाल भाषा जर्नल पितु बोज्या जे लवको या खतमा तयव जुल छिक्पि छैदिला हाम्रो छ छिक्पि लस कुसेना अले जे हाम्रो ने थौ सभापति आश्रम भयो सबै यतिको सुभादु जी अनि बहुमा विभागीय प्रमुख राजनलाल जोशी सर्यत वेक्लथुको ज्याजो उपाध्याय था नप नेपाल भाषा केन्द्रीय विभागीय जुगो थिथि ज्याजो उपलब्धि नप यामा फुगो ज्या त नचिक पिनुनि अनि प्रस्तुति नादिल व यामा फुगो ज्या लिपा बुलु जुयावनी धैगु जिसन भल सकया छन आथुगो ज्याजो त झिमु पहा विशेषतः वेकल्ली हे झाचुना दिगु दुरहेको अजन खबर वया छमु कारण जिस ज्याजो त ए छसी कथन ह्याकावनी झिसा सफु पित बुजाए याना छे रहेको जे सभापति याके उजाउ फनाजन थुगु सफु पित बुजा याना दिगु निम्ति जी थोयामा विशेष पहाजी भाषा आयोग सदस्य हनि बहम सुरेश किरण सर्यत जी इनापेना छन नेपाल भाषा जर्नल विशेषतः पियर रिभ्यू जियाथो निगुगु एडिसन पिदले बुजुल अले थुगु उले जायना दित जी इनापेना छन ले थुगे ग्वालियाना दितन जी पासपिन्त इनापेना छन जर्नल पित बुझाए निम्ति पासपिन्त ग्वालियाना दित जी इनापेना छन विशेषतः दिलदेवी महर्जन अले रामचन्द्र जी थुगु जर्नल विशेष सरपिन्छ ध्यादियो गुगुदु थुके विशेषतः एमफिल बनाचना दिपि नेपाल भाषा केन्द्रीय विभागीय एमफिल बनाचना दिपि मोमी पिन्सा थुके बेक पिन्सा चोसु चया दिगुदु भलसका थुगु चोसु बना जी सकसिन न छु थुइका काफै अथवा छु सिके फै भएको भलसका याचना नेपाल भाषा जर्नल पियर रिभ्यू या दुई थुगु भ अलि ठुलो जर्नल सम्पादन याना दिगुदु निवर्तमान प्रमुख प्राध्यापक डाक्टर ओमकारेश्वर श्रेष्ठ प्राध्यापक डाक्टर पुरुषोत्तम लोचन श्रेष्ठ अनि प्राध्यापक निर्मल रत्न कुमार
तगुदु थने पिनि चिकपिन संकयादि भई कार्य सकशी रीति फायदा है जी छाधा छथो अध्ययन अध्यापन या झोले जिसमें peer review journal गथे जी धगानो चुकी पाखे से गाना काफी जिसमें विभिन्न आर्टिकल्स तो चयाछु चोसु चयाछु पत्र पत्रिका निम्ति अथवा छु विशेष सफुए चयाछु तर peer review अगु कथा यहाँ बात हेर्नु चाहिँ चाहिँ एउली ज्ञान मधुको अवस्था चाहिँ ठो सोयादिले भाषा चिपिन्छ अथवा पिन्छ पनि निम्ति न हपाछुलाई अलि जी विद्यार्थी पास पिन्छ ठन हठाचा मदि त न इना पेना जुनानी ठौया निम्ति छाडाछ स्वीट छात्रवृत्तिलाई मसुनी हाल्न छात्रवृत्तिलाई छिपिए मन्तली स्वीट बिउ ल हुन जीवो एजा ठौया निम्ति चाहिँ छिपिनी गर्नु न झामा ख ठक्क फोन या नाम चाहिँ भजली बाइरका जानकारी दियादिल भाषा चाहिँ पालाई ठेन्छ हाना छात्रवृत्ति लामो विद्यार्थी मण्डलले थन मेमेस त बिउ खजी मको आज जासको जी ढाका जुना आ खासा ठुलो सफु पितो बुझा धुनका भिन्तना बच्चा आफ्नो नोचु तयारी त भिन्तना नोचु तयारी त जी लुमन्ती द भुया नाय यादव प्रसाद रंजी जी यादव दुनुक लने से इना पेना जुना Ada bawa muka, ada bawa biaya itu, ada bawa berarti, ada bisa sekalian. Hong Kong Nepal bahasa kian dibagi, ya Nepal bahasa jangan terjadi jawab dibagi konson kami pintar. Dewi satu beti, usah dewi satu beti, sabtu herai silpan. पीयूष पटक वो शिल्पा श्रेष्ठ पटक वो शिल्पा योगवीर सिंह कृष्ण व्यक्ति खैगुली शिल्पा लगा तो वो जादुलाई जाया जादु यता झरा धागा तेदुली तो नेपाल सकिने विभाग लुमन्ती दबो हो आ पिनेको लुमन्ती दबो ओ जा जीव नापाउन जीव व्यक्तिगत नापाउन सक्दैन लस्कुन कति छिपिन त आभार व्यक्त गरेको न मोइती हौसला व नेपाल भाषा ठिकै उले हपा जे तथा चिठी शिल्पा छानबेटी पटक तयार हापिन डाटा कथन हेतलाई दिपे सक्दैन अझ झट्टुको योगदान दिए त हो मन कसका कोसा पिस थजाबो है ज्या यछला दितैको मन तुसे शिल्पा व छानबेटी क्या त सक्षम जुपे सक्सिदान बढाइले चाहिँ सक्सिदा हाक्न सक्ला सुत्न जिना हेर्दा इसे तो लमन दबो बाहे छिमे सक्सिदान तो विभागीय छौ विद्यार्थी पूजा जुसाना जुसान छुटै लमन दबो टिएट नदो ठिना छिप्न बाबिले या सब बाले पिला छ तो जिवले आयाक्न दिनुची ठिना छिप्ने दिलाई न छिपि सक्सिदान ल सुत्न हेर्छ यको सुभादु झिलुमती दबनाय यादव प्रसाद रंजी जी यादव थान भिन्तुना नोचु बचा हाक्न थगु भिन्तुना नोचु तेगु जाजो जया संगदु अले भिन्तुना नोचु बचा हाक्न तयारी त जे सोभिय सभापति जे रोहित कपाली जी यादव इनाम बेनाचना वेका पाटन क्याम्पस सोभिय सभापति ह त जी चाहिँ सुमी साहबले जुझे के भाषा में बच्चा दे छैन नि धन्यवाद नेपाली भाषा केन्द्रीय विभागद्वारा आयोजित यस जर्नल विमोचन तथा छात्रवृत्ति वितरण कार्यक्रमका सभापति ज्यू यसै गरी यस कार्यक्रमका प्रमुख अतिथिज्यू आउँदै हुनुहुन्छ अनि विशेष अतिथिज्यूहरू र उपस्थित अतिथिज्यूहरू र सम्पूर्ण उपस्थित विद्यार्थीहरूमा मेरो व्यक्तिगत तर्फबाट र पाटन संयुक्त क्याम्पस स्वतन्त्र विद्यार्थी युनियनको तर्फबाट हार्दिक नमस्कार जोजलपा। सर्वप्रथम सम्पूर्ण नेपाली भाषाका विद्यार्थीज्यूहरू र नेपाली भाषा सम्पूर्ण टिमलाई नै हार्दिक धन्यवाद व्यक्त गर्न चाहन्छु। तपाईहरुले जुन मलाई यो सोभि निर्वाचनमा सहयोग गर्नुभयो